सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भोरौआ जरल अगजा इलेल आज लोग होली न मनौतन। आज आतर है होली कल मनावल जाए। बिहार विधान परिषद के 5 गो सीट लेल नामांकन कल से शुरू होल। छत्तीसगढ़ में बेरोजगार युवक सभे के सरकार देतक 2500 रुपया मासिक भत्ता। 20 मार्च तक दिल्ली के पूर्व डिप्टी सीएम सिसोदिया के भेजल गेल जेल। अमिताभ बच्चन शूटिंग करीब हो गलन घायल। नागपुर में ईडी 1.21 करोड़ नगद के साथे 5.51 करोड़ के जेवरात जब्त कैलक। उमेश पाल हत्याकांड के एगो आउ आरोपी विजय चौधरी उर्फ उस्मान के पुलिस मार गिरौलक। सीबीआई बिहार के पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी से कैलक 4 घंटा पूछताछ। तमिलनाडु हिंसा के फर्जी वीडियो चलावे वालन 4 आदमी पर दर्ज कैल गेल है मुकदमा। पुलिस एगो अमन कुमार के जमुई से कैलक है गिरफ्तार। पाकिस्तान के बलूचिस्तान प्रांत में आत्मघाती विस्फोट में 9 गो पुलिसकर्मी के हो गए है मौत। गिरफ्तारी वारंट के चुनौती देवे वाला पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के याचिका खारिज हो गया। कैंसरग्रस्त जापानी महिला फुकुओका जापान सरकार से मदद के लगौलक है गुहार। महाबोधि मंदिर बोध गया में 3500 मोमबत्ती जरा के विश्व शांति लेल कैल गेल प्रार्थना। फागुन पुनिया के अवसर पर देवघाट पर कैल गेल फल्गु महाआरती। अतरी के सीढ़ गांव में होली गावे के दौरान एगो शौचालय के टंकी धंस गेल, जेकरा में कैकन आदमी हो गेलन घायल। और अब कुछ खेल के समाचार। भारत के दिव्यांग cricket team Nepal T20 series 3-0 से जीत लेलक। लिवरपूल मैनचेस्टर के 7-0 से हरौलक। महिला प्रीमियर लीग में यूपी बैरियर्स गुजरात जॉइंट्स के 3 विकेट से हरा देलक। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।